ஸ்ரீ குருபியூனு அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று புத்திர புத்திரபாகியம் தரும் குமார சஷ்டி விரதம் மற்றும் திருவான்மியூர் பாம்பன் சுவாமிகள் திருக்கோவில் கும்பாபிஷேக தினம் இந்த நன்னாளில் நாம் அற்புதமான பலன் தரவுள்ள மந்திர சக்தி வாய்ந்த ஸ்ரீ பாம்பன் சுவாமிகள் ஏற்றி ஸ்ரீ குமாரஸ்தவம் பாராயணம் செய்யலாம் இதை சொல்வதால் ஒருவரது நீண்ட நாள் விருப்பங்கள் நிறைவேறும் சகல பாக்கியங்களும் கிட்டும் மற்றும் இந்த தினத்தில் அனைவரும் பாராயணம் செய்ய வேண்டிய உற்பத்தியும் சேர்த்து பார்க்கலாம் ஆனி மாதம் வளர் வரும் சஷ்டி குமார சஷ்டி விரத்தம் சொல்லப்படுது இன்று முருகனை குழந்தை வடிவில் குழந்தை முருகனாக பால முருகனாக குமரனாக முத்து குமரனாக வழிபட நாம் நினைத்த காரியம் கைகூடும் குழந்தை பெயர வேண்டுவோர் இன்று விரதம் இருப்பதாலும் குமார சஷ்டியில் இந்த விசேஷமான ஸ்கந்தோற்பத்தி சொல்லி முருகனை பால முருகன் வடிவில் மனதார வேண்டிக் கொண்டால் சுந்தரன் போல அழகு முருகனை பிள்ளையாக பிறப்பான் என்பது ஐதீகம் இந்த குமார உற்பத்தி என்னும் ஸ்கந்தோற்பத்தி ஸ்ரீமத் ராமாயணம் முப்பத்தி ஏழாவது அத்தியாயத்தில் உள்ளது கர்ப்பிணி பெண்கள் இதை கேட்பதாலும் படிப்பதாலும் நல்ல ஆரோக்கியமான குணமான புகழ் தினத்தில் அனைவரும் சொல்வதால் மிக விசேஷ பலன்களை பெறலாம் குமாரஸ்தவம் பார்க்கலாம் ஸ்ரீமத் பாம்பன் சுவாமிகள் அருளிய ஸ்ரீ குமாரஸ்தவம் ஓம் ஸ்ரீ நமக

ॐ शुभनिधिपतये नमो नमः ॐ नरपतिपतये नमो नमः ॐ सुरपतिपतये नमो नमः ॐ नटशिवपतये नमो नमः ॐ षडक्षरपतये नमो नमः ॐ कविराजपतये नमो नमः ॐ तपराजपतये नमो नमः போ நம புகர்முனிபமோ நம ஓம் ஜய ஜய பதே நமோ நம ஓம் நயனயபே நமோ நம மஞ்சுளபோ நம ஓம் குஞ்சரி பதய நமோ நம வல்லிபோ நம ஓம் மல்லப்பதே நமோ நம ॐ अस्त्रपतये नमो नमः ॐ शस्त्रपतये नमो नमः ॐ षष्टिपतये नमो नमः ॐ इष्टिपतये नमो नमः ॐ अभेदपतये नमो नमः ॐ सुबोधपतये नमो नमः ॐ व्यूहपतये नमो नमः ॐ मयूरपतये नमो नमः

ஓம் மோ நம விஷபோ நம ஆதிபத்தே நமோ நம ஓம் பூத்திபே நமோ நம ஓம் குமே நமோ நம ஓம் நமோ அமயோ நம ஓம்மரு நமோ நம ஓம் ஸ்ரீ குமரு நமோ நம ॐ श्रीकुमारगुरुभ्यो नमो नमः श्रीगुरुभ्यो नमः स्कन्दोत्पत्ति रामायण बालकाण्डं तप्यमाने तपो देवे देवा सर्षिगणा पुरा सेनापतिमभिप्सन्तः पितामहमुपागमन् ततो ब्रुवन्सुरा सर्वे भगवन्तम् पितामहम् प्रणिपत्य शुभम् वाक्यम् सेन्द्रासाग्निपुरोगमाः यो नः सेनापतिर्देव दत्तो भगवता पुरा तपः परममास्ताय तप्यते स्म स कोमया यदत्रानन्तरम् कार्यम् लोकानाम् हितकाम्यया संविदत्स्वविदानज्ञत्वम् हि नः परमाम् गतिः देवतानां वचः श्रुत्वा सर्वलोकपितामहः सान्त्वयन्मधुरैर्वाकेस्त्रिदशानिदमब्रवीत् शैलपुत्र्या यदुक्तं तन्न प्रजा सन्तु पत्निषु तस्या वचनमक्लिष्टम् सत्यमेव न संशयः इयमाकाशगा गङ्गा यस्याम् पुत्रम् हुताशणः जनयिष्यति देवानाम् सेनापतिमरिन्दमम् ज्येष्ठा मानयिष्यति तत्सुतम् उमायास्तद्बहुमतम् भविष्यति न संशयः तच्छ्रुत्वा वचनं तस्य कृतार्ता रघुनन्दन प्रणिपत्य सर्वे पितामहमपूजयन् ते गत्वा पर्वतं रामकैलासं दातुमण्डितम् अग्निं नियोजयामासुः सर्वदेवताः देवकार्यमिदं देव संविदत्स्व हुताशन शैलपुत्र्याम् महातेजो गङ्गायाम् तेज उत्सृज देवतानाम् प्रतिज्ञाय गङ्गामभ्येत्य पावकः गर्भम् धारय वै देवी प्रियम् अग्नेस्तु वचनं श्रुत्वा दिव्यं रूपमदारयत् दृष्ट्वा तन्महिमानां स समन्तादवकीर्यत समन्ततस्तदा देवीमभ्यषिञ्चत पावकः सर्वस्रोतांसि पूर्णानि गङ्गाया रगुनन्दन तमुवाच ततो गङ्गा सर्वदेव पुरोगमम् अशक्ताधारणे देव तव तेजः समुदतं दह्यमानाग्निनाथेन सम्प्रव्यतितचेतना अता ब्रवीदिदं गङ्गाम् सर्वदेवहुताशणः इह हैमवते पादे गर्भोयं सन्निवेश्यताम् श्रुत्वा त्वग्निवचो गङ्गा तं गर्भमतिभास्वरम् उत्ससर्जमहा तेजस्रोतो व्योहितदानग यदस्यानिर्गतं तस्मात्तप्तजाम्बूनदप्रभं काञ्चनम् धरणिं प्राप्तं हिरण्यममलं शुभं ताम्रं कार्ष्णायसं चैव तैक्ष्ण्यदेवाव्यजायत मलं तस्या भवत्तत्रपुसीसकमेव च तदेतद्धरणीं प्राप्य नानाधातुरवर्धत निक्षिप्तमात्रे गर्भे तु तेजोभिरभिरञ्जितम् सर्वं पर्वतसन्नद्धम् सौवर्णमभवद्वनम् जातरूपमिति ख्यातं तदा प्रभृतिराघव सुवर्णं पुरुषव्याघ्र हुता तृणवृक्षलता गुल्मं सर्वं भवति काञ्चनम् तं कुमारम् ततो जातम् सेन्द्रासहमरुद्गणाः क्षीरसम्भावनार्ताय कृत्तिका समयोजयन् ता क्षीरम् जातमात्रस्य कृत्वा समयमुत्तमं ददुः पुत्रोऽयमस्माकम् सर्वासामिति निश्चिताः ततस्तु देवता सर्वाः इति ब्रुवन् पुत्रस्त्रैलोक्यविख्यातो भविष्यति न संशयः तेषां तद्वचनं श्रुत्वा स्कन्नं गर्भपरिश्रवे स्नापयन्परया लक्ष्म्या स्कन्द इत्यब्रुवन् स्कन्दयित्यब्रुवन् स्कन्नं गर्भपरिश्रवात् कार्तिकेयं महाभागं काकुत्स्थज्वलनोपमम् प्रादुर्भूतं ततः क्षीरं कृत्तिकाणामनुत्तमम् षण्णां षडाननो भूत्वा पयः गृहीत्वा क्षीरमेकाग्ना सुकुमारव पुस्तदा अजयत्स्वेन वीर्येण सुरसेना सुरसेनागणपतिं ततस्तममलद्युतिम् अभ्यषिञ्चन् सुरगणाः समेत्याग्निपुरोगमाः येशते ते रामगङ्गाया विस्तरोभिहितो मया कुमारसम्भवश्चैव धन्यः पुण्यस्तथैव च भक्तश्च यः मानवः आयुष्मान् पुत्रपौत्रैश्च स्कन्दसालोक्यतां व्रजेत् इत्याशे श्रीमद् रामायणे वाल्मीकिये आदिकाव्ये बालकाण्डे कुमारोत्पत्तिर्नाम सप्तत्रिंशत् सर्गः